छोरी, उठ ले, खड़ी हो ले, लत्ते बदल ले। आण आले हैं, छोरा बुला राख्या है, ठीक? भाई, इन फालतू बातां में किम्मे आणा जाणी कोन्या। अर मन्नै तेरे तै कह दी, मैं उससे गैल ब्याह करूंगी बस। तू खामखा बुलावै है, उन्हें नाश्ता पाणी का खर्चा और होगा। घणा दिमाग खराब करने की जरूरत ना है। अगला का ब्योंत देख्या है तन्नै, के मांगे है? तो भाई, छोरा तो कुछ ना मांगता। छोरा तो कोन्या मांगता, लेकिन छोरे का बाबू तो मांगे है, कित तै द्यूं मैं? ये छोटा ढूंढ है, यो बक्के भी कोन्या होता तेरा ब्याह उसकी गैल। कमाल हो गया, छोरे के बाप ने कौन सा मुंह पाड़ दिया अर के मांग लिया? मैं भी मानू हूँ, उननै ईब कोन्या मांग्या, पर जिस तरीके तै बात करे थे ना, उस तरीके नै देखे, पाछे मांगेंगे वे, कित तै देंगे ब्याह में। तू बड़ा अंतर्यामी हो गया भाई, अक तन्नै इतनी आगे की सूझगी कि वे इब तो कुछ ना मांगे अर पाछे मांग के खड़े हो जाएंगे। क्यों जिद्दी ला रही है प्रिया? तेरे भाई के ब्योंत कानी भी देख ले। के देखूं भाभी, ब्योंत ना अगले किमे मांग रहे के, या बता दे ना। भाई ने तो नू सोचनी चाहिए, अगले उरे मेरी बेबे ने गरीबी दिखे तो कम से कम आगे जाके तो सुख देखेगी। तो यो भी घाट कोन्या जो छोरा देख्या है, ठीक सै। भाई, मैं कोनी करूँ रिश्ता, बात खत्म। चाहे घाट और चाहे ना हो। मैं तेरे तै न्यू कहूँ, इब यो छोरा देख ले अर पसंद कर ले, इसकी गैल ब्याह कर ले, मान जा मेरी बात। भाई, फिर? मैं भी तेरे अच्छे के लिए कहता हूँगा। ना। जिसा ब्योंत अपना है, उसा उनका है। हाँ, तो फिर? अर वे तो अपने तै घणे ठाडे पड़े हैं। ना, और ये मांग के खड़े हो जाएंगे तो? मांगणिया अपना ब्योंत ना देख्या करे। कुछ कोन्या मांगे, सारी बात हो ली मेरे तै। चोला चुन्नी में लेकर जाएंगे। ना भाई। ठीक सै। बस तो चोला चुन्नी में ले जाणी, ऐसा ही सुख दिखावे है। और मैं ना करूँ, किम्मे हो जाए। सुन तो, मेरी बात सुन ले बाणे, तू ये मेरे कहे तै, बस तू यो छोरा देख ले, ठीक सै? उसे छोरे के गैल ब्याह करवा दूंगा तेरा। यो छोरा देख ले, उस छोरे के गैल ब्याह करवा दूंगा, खेल समझ रखा है भाई? मेरे कहे तै तू या बात तो मान ले, इतना विश्वास तो कर ले तेरे भाई पे। ताऊ सुथरी ढाली छोरे ने देख ले और इसकी गैल ब्याह कर ले। पाछा आगे मैं बता दूंगा के करना है, के नहीं करना। कमाल हो गया भाई, जब इस गैल ब्याह कर लूंगी तो आगे करना बाकी के रह गया? सब किमे सोच रख्या है मन्नै, ठीक सै। और जो कहूँ वो सुन ले, मेरे मुंह कान ना देखे, जाके उसने समझा दे सारी बात है। उसने तो मैं समझा दूंगी, पर मन्नै नू बता, तेरे दिमाग में चाल के रहा है? मेरे दिमाग में करना के चाह रहा है? मेरे दिमाग में जो चाल रहा है ना, ठीक चाल रहा है। तेरे जितनी कही जाने, उतना ही काम कर ले बस। फिर मेरे समझ में ना आती, तू नू भी कह है उड़ै ब्याह देंगे, और फिर नू कह पाछे मैं आप देख लूंगा। के देखेगा ब्याह पाछे? तो मेरा काम है ना, जाकर चाय पानी की तैयारी कर ले, ठीक सै। और उन्हें भी कह दिए, ठीक। तो ढालो लेगी, तेरे इस मुंह नहीं फुलाए रहे। माँ, किसे तसल्ली? राम राम जी। राम राम जी, राम राम। तसल्ली करी थी कि नहीं किसे तै, किसे आदमी के नहीं? करी थी तसल्ली, ठीक बताओ भाई। ठीक है। चलो, ठीक बताओ। चलो ठीक सै, बढ़िया होना चाहिए। रुपये दे ले, कोई बात, नौकरी लग रहा हूँ मैं, सारी चीजें मोल सपना। घर तो बेटा ठीक ठाक लागे है, मैं क्या करें। हाँ, गुजारा लायक तो ठीक ही है, सै तो गरीब है। कभी तो अड़े बता दे गाम का। सै तो गरीब है, बाकी ठीक सै। ठीक सै, अपन की गरीब है, अपन चोरी थी। हाँ, बात तो ये है। हाँ, धन का के करांगे, अपने बतेरा पड़्या है। माँ। हाँ। ये बिस्कुट भुजिया लेण भेजी थी, अक उड़ै मीटिंग बना के बैठ गई थी तू। अरे, वा पेटी सी ले रहा था ना, उसने कई देर लगा दी, चाकू गेली पाड़न लग गया। मैंने कही थी, भाई, जल्दी करके दे दे, फिर उसको समझ में कोनी आई। ले बेटा, ले जा। घणी है कई। कितनी देर की आ रही है? कम से कम 20 मिनट हो गई होंगी। या तो बात सुन ली, या छोरी समझाई सै के नहीं? जात बिरादरी ना आपां कोनी करां भाई। माँ, तू टेंशन ना लेवे, मन्नै प्रिया कती दाऊं समझा दी, ठीक सै। अर वा भी तैयार हो रही है, तू जाके ने चा छाण ले, लिया उसने चा, ठीक सै। चाय तो मैंने चढ़ा रखी है, आजा माँ, तू भी पी ले, चाय गेले बैठ के। चल बेटा। मेरा ना ये भी। बेटा, घर का काम तो सारा कर लेगी बेबे? हाँ मौसी, घर का काम तो सारा कर ले है। अच्छा। अर देखो, घर का ब्योंत तो तमने दिखे है, इसा है हमारा तै, सुखी छोरी है हमारे धोरै तै। कोई ना बेटा। वो तो बता दी थी बिचौलिए ने म्हारे तै। हाँ। अबे देण लेण में किम्मे कोनी। बिचौले ने तो बता दी थी जी, पर म्हारा भी तो पूछना बने है। हमने कोई लोभ कोन्या जी, ठीक है, बस पढ़ी लिखी छोरी चाहिए थी, बाकी मैं नौकरी लाग रहा हूँ, क्यां की कमी कोनी म्हारै। अर जी सिलाई, बुनाई, सारा काम सिखा रखा है। रोटी सब्जी में क्यां में नहीं जाण दे। म्हारा पर तो जी बस थोड़ा हाफी साड़ी है, मालिक ने तंगी छोड़ राखी सै। सुनेगा भगवान म्हारी भी कदे तो। सुनेगा जी, क्यों ना सुनेगा? सब क्यां की मौज सै जी, हमने किन्ने पहुंची। लो ठीक है जी, बुला दो छोरी ने। हाँ, बुला। सिमरन, रे सुणे है के? लिया ने प्रिया ने। ले बेटा, ले बेटा। मत पिया ना खोजी सा। माँ ने दे दे। यो भी ना पियो बेटा। आजकल की बात पीवे कोनी जी चा। हाँ, ये तो बात। देख लो मौसी, यो हमारा तै हीरा, जो भी है थारे आगे है। बेटी, सारी चीजां का लखण सै। पीसे ना सत के सै। एक पीसे हो अर सब्जी बनाणी आ ना, चाह बनाणी आ ना, बोलण का बेरा ना, आधी अनपढ़ हो, फिर के करे? सही बात है जी। पांचवी आधी है उसे, हमने पूरी पढ़ा रखी है जी। देख लो जी, अगर आपने एकले में कोई बात करनी है तो एकले में बतला लो, म्हारा कोई दिक्कत कोन्या। ना, कोई बात कोनी जी, तुमने बता दी सारी बात। इसी तो कोई बात कोनी रही जो बतलाण की होगी मैं। हाँ, बता। तू बतलाओगी माँ किमे? बतला ली। बतलाओगी? चलो माँ बतलाओगी भाई हमारी। ठीक सै जी। तमने किमे पूछना हो तो पूछ सको हो। ना जी, म्हारा तो बिचोले ने कति पेटा भर रख्या है। प्रिया, ले जा मौसी ने भीतर। जा माँ। घर दिखा दिए और कर ले बात। जा जी, उड़े पी लियो, ले जाओ भीतर। उड़े शर्म आवे, मन्ने भी आपने। माँ। हाँ बेटी। लो, छोड़ो इस काम ने तो, मैं कर लूंगी। ना बेटी, सब्जी तो बन गई, रोटी मैं बना दूंगी। इबे तो देखे, नई नई सै, ठीक कर, दो चार दिन और डट जा। माँ, अपने भीतर भीतर कौन देखे है, किसने बेरा पाटा है? कर लूंगी मैं, लाओ देखियो रसोई। कर लिए, डट जा, करवा दूंगी नेग सै तेरा किमे मीठा का, फिर कर लिए। न्यू कहती घर तो पसंद आ गया होगा तेरे बेटी? हाँ माँ, घर क्यों ना पसंद आवा था, किसी बात करो। हाँ। और घर में माणस बढ़िया होणे चाहिए, घर मायने ना रखता। हाँ बेटी, मैं न्यू कहूँ थी, देख मेरे बेटे के ये नियम है, साफ सफाई ते खाना बनावे, टेम पे खाना बनावे, ताजा खावे वो, बासी खाना कोनी खावे। ठीक। या ध्यान राखी बेटी। ना माँ, चिंता ना करो। देख तेरा ही घर सै, है ना? हाँ माँ। बढ़िया इज्जत ते रहना बेटा। पसंद आ गया ना सारा कुछ? हाँ माँ, खूब बढ़िया। हाँ, पानी मीठा है ना म्हारा, बोर लगवा रख्या हमने। हाँ माँ। हाँ, अच्छा, चल। माँ, चार पांच दिन हो गए, थाम मेरे पे कुछ भी काम कोनी करवा रहे, और मन्ने न्यू ठाली बैठण की आदत कोनी, थोड़ा बहुत कर लेण दो ना भीतर भीतर का। ठीक सै बेटी, मैं दूध ले आऊँ, खीर बनवा दी। और इधर हलवा बना लूँ, खीर हलवा दोनों ही बना लेंगे। अच्छा, तन्ने हलवा खाने की पसंद है किधर? ना, फिर भी मैंने देखी है और सुनी भी है कि खीर और हलवा दोनों चीज बनाया करें। ठीक सै। और यो ब्याह का मसाला और यो सब उरे धरा है माँ, इसने धरवा दो स्टोर में। हाँ, इसमें कढ़ाइया पाओगा भीतर, उरे कोचा पाओगा बेटी। घी, घी? घी यो रहा डोली में। ठीक है, यो काम में लेना है। हाँ, बढ़िया देसी घी। अच्छा, आटे का बनाओ, सूजी का, न्यू तो बता दो। आटा का खाया करें बेटी हम। आटा का बना दो। ठीक सै बेटी, बना ले। सिमरन, एक बात कहूँ? तेरे बाबू ने मरे ने कै साल हो गए। मेरे दौर जिठानियां ने न्यू बोले हाथ भुंडे लागे। देख मैं भी कड़े पहरी सूं, देखी बेटी, एक एक चूड़ी तो घाल ले। ए माँ, तड़के कपड़े धो रही थी और फिर मैं काढ दूँ, तन्ने पता मेरा एलर्जी हो जावे फिर। बेटा, ये तेल लगा के ना और या टूप लगा के पहर लिए, भुंडे लागे। ठीक है? हाँ बेटा, आ जा। क्यूकर, के बतलान लाग रहे हो? अरे इसने न्यू कहूँ थी चूड़ी घाल लिया कर बेटा, देख तेरी चाची और ने मेरे ते भी कड़े पहरा दी, न्यू बोली नंगे अच्छे कोन लागे, बेशक भगवान रूस जाओ। ठीक सै माँ, पहर लेगी, के चूड़ियां नै वार हो है। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था, कति सुथरी ढाल नमट गया ने। जम्मा ए सुना। हाँ रे, देख नहीं तो गरीबी टेंट लगाओ सै, अपने तो जम्मा ए न्यू कोनी, आके एक पल्ली का भी काम कोनी यार। देख, चाह पानी में निपट गे, कितने बढ़िया आदमी थे, हैं? वा तो सही माँ, कोई कितने तो गरीब तो गरीब हो, ठीक, छोरा ब्याहण आवे है ना, जब सब न्यू सोचे हैं कि हमारी आवभगत बढ़िया हो है। ठीक, अरे इन्हें देख ले, ना तो किमे लेके गए, ना तो दुनिया डिमांड धर दे है, हमने कूलर चाहिए, एसी चाहिए, वॉशिंग मशीन चाहिए, डबल बेड चाहिए, फलानी चाहिए, धकड़ चाहिए। इन्हें ना तो कोई डिमांड धरी। कट दे इन चार पांच आदमी आए और चुन्नी उढ़ा के झट दे इन ले गए। और बेटे म्हारे भी किमे खर्चा ना लग गया। और वो भी देख तू, लत्ते कपड़े भी आप ले रही थी। आप ले रहे थे ना भाई, बहुत समझदार है। मैं तन्ने कहूँ, भगवान बेटी दे ना तो इसे रिश्तेदार मिले, नहीं तो टाले हो जा बेटा। आजकल तन्ने बेरा होड़ मुंह पाड़े सै। इनके माँ नई नई रिश्तेदारी है, इब्बे तो शुरू शुरू में सारे बढ़िया लागेंगे। ए बेटी, किसी बावली बात करे सै, इब्बे उनने किमे नहीं मांग्या, आगे के मांगेंगे वे? चलो माँ, ठीक सै, अगर नुए दिन चलते रहे तो अपने भी सोले आ जाएंगे। सोले आए रहे हैं और इससे बढ़िया सोले के आओगे? ठीक। अरे माँ, 5-10 किलो लाडू मैं मोल ले आया था, वह तो भिजवा दिया आड़े पड़ोस में। भाई, वो प्लास्टिक के डब्बे से आवें सै ना, वो ले दिए, हाथां में कोन लेंगी लुगाई गरीब आदमियां के ये, और दो दो घाल के पकड़ा आऊंगी। घर कुणबे का तो देख आनी है। किमे ना माँ, घाल के टोकरे में बांडिया दो दो लाडू सबके। ठीक सै, न्यू ही कर लूंगी बेटा, क्यों डब्बे के पीसे लाए? क्यों रुपये लगाए? हाँ, इतने नहीं लागे तो मालिक ही भी बचाओगा अपने तो। और बढ़िया काम हो गया रे, तू चिंता ना करया कर, ठीक? और मैं थारे तै न्यू कहूँ हूँ, नई नई रिश्तेदारी है, कदे दिन में पाँच सात बार फोन खुड़काओ, कोई जरूरत ना है। ठीक सै, छोरी धोरे। ना बेटा, एक बार टाइम लगेगा ने, जब अपने आप कर लिया करेगी। कोई सांझ सवेरे बात कर ली बस, ठीक सै, न्यू नहीं है अक सारी हाण फोन पर चपे रहो। उसका घर का सारा भेद लो। कोई ना, मन्ने सिखा दे, मन्ने बेरा है कि नई नई रिश्तेदारी है। अर माँ, रोटी घाल ल्यूँ तो? घाल ले बेटा। एक कढ़ी बना रखी, वा ले बेटी। माँ, तू ध्यान राखिए, माँ का मन इसा होया करे, चब्बा लाग जाया करे। तू आओगा ना जी, कदे जी करेगा तो तेरे पे मिलवाऊं, माँ के पाछे नहीं मिलवाऊं बेटा। अर आ गया तो फोन तो ठा ल्यूं। न्यू नहीं कहंदा मैं, अक तू बात ना करे। हाँ। ठीक सै, बात करे, लेकिन ठीक सर की। हाँ, मैं समझ गई, कम कर। हाँ। कदे फोन पे लागी रहे, मैं सारी समझूं बेटा। क्योंकि इधर उधर की बातां ते घर में दरार पड़या करे, और फिर भाई रिश्तेदारी बिगड़या करे। ठीक सै बेटा, कोनी करूँ, जा खा ले तू भी रोटी। ठीक सै। ये बात, किस तरह राजी हो रही इतनी? राजी तो होंगी, आपने बेरा है, आज माँ ने मेरे हाथ का खीर और हलवा खा के मेरे ते गिफ्ट दिया, 2100 रुपये और चांदी की पजेब। मौज होगी तेरी तो। क्या की मौज होगी? फोन पर सब न्यू पूछां, बटेऊ ने के दिया, सासू की तो कोई पूछता भी कोनी। और थमने कुछ भी ना दिया, ना तो आज दिया और ना उस दिन मुंह दिखाई वाले दिन दिया। के बात होगी, तो गिफ्ट जरूरी होगी? हाय, गिफ्ट तो बना ही है, यही छोटे छोटे मोमेंट होया करे। अच्छा, जिन मतलब, पापा। हाँ, जिन पापा, बोल, बोल। अच्छा, ना, छोड़ दे। बता दे। कोई नहीं। गिफ्ट तो लेके दे दे बढ़िया, 50,000 रुपया, लाख रुपया का, और वो रख फिर दुखी अगली ने, के फायदा हो गिफ्ट का? खुश रख दो बढ़िया। चलो कोई ना, मैं तो कुछ ना कहती। अच्छा, एक बात पूछूंगी आपसे, मतलब थारे धोरै सब किमे म्हारे तै 10 गुणा है, बढ़िया नौकरी, बढ़िया पीसे, घर भी बहुत बढ़िया, फिर थम अपने बराबर के घर में भी रिश्ता कर सको थे और हो भी जाता थारा तो, पर थमने गरीब घर में रिश्ता करना क्यों पसंद करा? मतलब थमने बेरा था इस बात का कि म्हारे धोरै लेण देण ने किमे भी कोनी। अमीर घर में भी रिश्ते देखे थे माँ ने, नहीं तो छोरी की हाइट कम, कोई पढ़ी लिखी कोनी, बिचौलिए ने फोटो दिखा दिया, माँ को पसंद आ गई। फिर ठीक है, और ऑफिस से डेली अप डाउन करो घर पे? तो और क्या करां फिर, माँ एकली थी, तो आना पड़ा डेली तो। तो इतनी दूर भी कोनी, 25-30 किलोमीटर सारा। इब अगर माँ के धोरै में होगी तो इब डेली कोनी हो? अरे आऊँ तो डेली का। कहना तो सारा 25-30 किलोमीटर, कोई ज्यादा दूर थोड़ी है। अच्छा, आप खाना की तो वैसे माँ ने बता दी मेरे तै कि आपने बाहर का खाना पसंद कोनी बिल्कुल भी। आप घर का ही सिंपल खाना खाना पसंद करो, पर फिर भी आप मेरे तै डेली बता दिया करो दोनों टाइम कि मन्ने यो खाना है, यो खाना, मैं वो ही बना दिया करूंगी। तैं जो बना ली, वो ही खा लें हम तो। ना, थम जो खाओगे मैं वो बनाऊंगी। चलो कोई ना, और किसी सामान की जरूरत हो ना तो बता दी मेरे तै। ना, फिलहाल तो सारा सामान है, क्योंकि ब्याह में लिया था, 6 महीने चलेगा कम से कम। नहीं कर रहा मैं। तो? भाई, तन्ने तेरे खातर कोई पर्सनल सामान चाहिए है। अच्छा। न्यू है तो मैं और माँ दोए थे। तन्ने बेरा है, इब जो है वही करना है। बहू आ गई तो सारी चीजें जरूरत पड़ेगी। तो जितना अच्छा लग गया भाई को मेकअप का किमे भी तो बता दिए। ना, मैं बता दूंगी। ठीक है, हूँ गिफ्ट ना लिया, बाकी किसी टूम ठेकरी कहेगी तो ले दूंगा तुम्हें। ना, जरूरत भी कोनी, सारी चीजां की पूर्ति हो रही है। ठीक सै, तो खाना खुना बन गया हो तो फिर दे दे जाऊँ। हाँ, बढ़िया, घाल दूँ? घाल दे, पैक कर दे। फोन किसका? हेलो। हेलो। हाँ भाई। ठीक सै प्रिया? ठीक सूं भाई, तू अपनी बता। बस मैं तो बढ़िया हूँ। मैं तो तेरे तै न्यू बूझण ती फोन करया था। हाँ। वो LIC वगैरह का जिक्र करया के तन्ने? भाई पागल हो रहा है के तू? इतनी जल्दी जिक्र किस तरह कर दूँ? 5 दिन आई नै होए हैं, न्यू सोचेंगे या इब्बे पहला इंक्वायरी राखण लाग गई। 15-20 दिन लिकड़न दे, थोड़ा अगला ने भी मैं समझूं, वो भी थोड़ा मन्ने समझे। पागल तो नहीं हो गया? मैं तो के पागल होऊं था, तगाजा तो तन्ने होना चाहिए। हाँ भाई, क्यों? तेरे तै ज्यादा तावल मन्ने है। मैं तो आई उस दिन तै न्यू मौका देखण लाग रही हूँ, दिखां या बात कित कहण का मौका मिला है, मिला है, पर इसा इब तक मौका ना मिला है। जब इसी कोई बात होण लागेगी ना घर बीध की, जब मैं आप पे कह दूंगी। ये न्यू है, इसा कोई स्याणा आदमी तो सै कोन्या, अक जो शक करेगा। वा तेरी सासू है, वा भोली ढोली है। अर यो बटेऊ है, यो भी अपनी ड्यूटी पे चला जा है। भाई, फिर पहले मैं मेरी सासू के कानां में के काढूंगी या बात, सीधी उस तै ना करूं। हाँ, न्यू है, सौ ढाल की बात हो है। अक माँ न्यू बचत हो जाएगी, आगे पड़े हे पा जाएंगे। जब पे तो मैं पहले मेरी सासू आगे जिक्र करूँ, ठीक सै? ठीक। और वो आप घाल देगी फिर उसके कानां में। और तू ठीक सै ना ताऊ? हाँ भाई, एकदम राजी। जी लाग रहा है ना? जी तो किसा लाग रहा है, बस ठीक सै। किसी चीज की कमी तो नहीं होने देती? ना ना, कमी तो किसी चीज की कोना, बस जो कमी है उसका तन्ने भी बेरा है। ठीक सै, मैं तो न्यू मजबूरी में रहना पड़ रहा है। जितने ठ्यावै ना उतनी ये बटोलती रहिए। ठीक सै भाई। ठीक सै, अर कदे मुंह दिखाई अपनी सासू की धड़ में धर दे सारे। ना ना, उसने लिए कोन्या, मैंने तो फिर भी दी थी, न्यू कहा कर अपना फर्ज तो करना ही पड़ा है, पर उसने लिए कोन भाई, सारी उल्टी मेरे पर्स में घाल दी। I knew है, 50-60 किलो तो आए गए होंगे तेरे मुंह दिखाई। हाँ भाई, इतने तो आए हैं, क्यों मेरी सासू सबका 1000-1000 रुपये घाल के आवै है, तो सारी इतने इतने दे के गई है। चलो बढ़िया है, ठीक सै, संभाल के धर लिए उनने, काम आवेंगे। ठीक है भाई। ठीक है भाई। हाँ बेटी। लो, चाय बनाई। चाय बना ल्याई? और थोड़ी देर हो, जब पी के आई थी मैं भीतर तै। फिर क्या हो गया? और पी लो, जाड्डां में तो कितनी ए पी लो। बेटी, नू कहूँ थी, ये सूट सै मेरा, और सीम दे सुथरा सा। माँ, मेरे पे किसे सूट सीमे है? क्यों बेटी, तेरी माँ तो कहती सिलाई सीख रही है। ना माँ, सिलाई कोनी सीख रही मैं, वो तो बस मेरी माँ ने घर के काम के साथ साथ कह दी कि भाई सिलाई कढ़ाई भी आवै। आपने बेरा है, कौन माँ अपनी बेटी के खातर नू चाहवैगी अक भाई मेरी बेटी में कोई कमी हो, जा तो बस बातां बातां में भर दी माँ ने, सिलाई आंदी कोनी मन्ने। बेटी, मैं तो नू ए कहूँ थी, हाँ, सारा काम आवै, ले सील देगी सूट। कोई ना माँ, फिर आजकल यूट्यूब पे सारी चीज बतावैं, मैं उड़ै तै देख लूंगी और करूंगी किमे, सिल दूंगी। ना बेटी, काट तो मैं देऊंगी, तन्ने ना आंदी तो कटाई। बस तो फिर। सीम लेगी ना? हो। ओ, बस तो फिर बन गई बात। अच्छा माँ। क्यों, मन्ने दिखदा कोनी जा तै। सुनो, मन्ने आप तै और भी जरूरी बात करनी थी। हाँ, कर ले। मैं नू पूछूं थी, इब ब्याह भी करा है, लो हमने तो नू हल्का फुल्का करा है, पर थमने तो धूम धड़ाका तै करा है, सारे गांव की मेल भी करी थी। हाँ। सारी चीज करी थी, तो खर्चा घणा ए आ गया होगा माँ। फिर भी अपणे धोरै कितने के रुपये जुड़ रहे हैं माँ? ए बेटी, ब्याह चेजा करे पाछे कोई रुपये बच्या करें? किसी बात करे है? बस माँ, या ही बात सोच के मैंने ये बात बूझी है थारे तै। वो म्हारे एक रिश्तेदार है, उसका फोन आया था, तो वो नू कह था कि एलआईसी करवा लो। तो मैं भी नू सोचूं थी, अक थारे बेटे के नाम तै एलआईसी करवा लें हम, नू है बड़े रुपये की करवा लेंगे, मतलब जिसमें घणे रुपये इकट्ठे हो जाए तो अपना ही फायदा है। थारा बेटा भी दिन रात बाहर घूमे साधनां पे, के भरोसा माँ, और वो भी अपना दूसरा कोई सहारा कोनी थारे बेटा के अलावा। तो अगर थमने ठीक लागे तो थम अपने बेटे तै बात कर लो माँ। हाँ, ठीक है बेटी, बात तो स्याणी करे है, दो पीसे बचेंगे तो काम आवेंगे। जब करूंगी मैं बात कुलदीप तै। और इब नू है इतना खर्चा तो सै कोनी माँ अपने। हाँ। घणी तनख्वाह थारे बेटे की, उसमें 10-12 हजार की किस्त एलआईसी की कट जा तो के बड़ी बात है, नू बताओ। ना, कोई बड़ी बात कोनी बेटी, ले। और ये ले जा भीतर। तो थम बात करियो आज ही, हैं? हाँ, और करूंगी। बताइयो फिर मेरे तै, क्यों मैं उस तै भी बताऊंगी, फिर कहूंगी, आई वो नू कह था स्कीम चाल रही है, तो उनमें किमे फायदा ही मिलेगा फिर। हाँ, ठीक सै बेटी, करूंगी ले। याद करके कर लियो माँ बात, कदे भूल जाओ। ठीक सै। अलमारी में इंची टेप अर कैंची धरी है, टोह ले, मैं काट दूंगी। काटो। कट्टे कुट्टे सीम देगी, ले, बात तो स्याणी करे है, दो रुपये बचेंगे। फोन कम चला, आँख खराब हो जाएंगी। बस। हे भगवान। ए भगवान, तू ही कहती मुरमुरे ले आइयो। ये बेचने हैं हमने बाहर। तो दो चार ल्याऊंगा, तीसरे दिन फेर खड़ी रही है। खाए जी पूरा जाडा आराम तै। पूरा जाडा नहीं, देसी घी के है। तन्ने पसंद है, मन्ने तो कहीं भी कोनी, खाए ना तू। अच्छा, माँ तै मिल लिया था? ना, कित जा रही माँ, बेरा ना सै। माँ तो बाहर है, कोई बात कोनी। बाहर ना कोनी बैठी। अच्छा। जा रही होगी तो बता। बस वो मैं सोची माँ ने बात कर ली होगी थारे तै, चलो माँ ही कर लेगी, छोड़ो। किम बात भी तू बता दे। वो मैं अर माँ नू सोचां थे, मतलब माँ के आगे आज म्हारे एक रिश्तेदार का फोन आया था, तो वो कोई एलआईसी का जिक्र करे था। तो मन्ने अर माँ ने सोची कि ब्याह में वो भी सारे जो जुड़े हुए रुपये थे हो लिए खर्च, तो एक एलआईसी करवा लो थम अपना नाम। अक करवा राखी है पहले तै? ये एलआईसी की सलाह किसने दी तेरे तै? नहीं। मैंने बताई तो, रिश्तेदार का फोन आया था और इब नू कहे 1-1.5 करोड़ की एलआईसी हो है। और उसमें स्कीम भी बता रहा है बहुत, मतलब उसकी किस्त कम रुपया की जाएंगी स्कीम के थ्रू। पहले तो नू उसके किमे फायदा है ना एलआईसी पलाईसी है, क्यों चक्कर में पड़ रही है? क्यों फायदा कोन्या? हॉस्पिटल में भी रुपये मिले, वो भी रुपये मिले, किसी बात करो हो, ब्याज भी ठासका है बाद में। एलआईसी में रुपये मिले जब मर जाए आदमी, जब अगला भर नहीं सकता साले, किस काम की है, तू बता। वो हारी बीमारी में भी तो मिला करे, हॉस्पिटल में एडमिट हो जा जब, बताओ थारे दाऊ। किमे ना मिला, कितने किस्त है? बेरा ना के 23-24 हजार की बता, 23 हजार की शायद। हाँ, तो फिर 23 हजार रुपये बचा लिए महीने के, साल के घणे हो जाएंगे। कमाल करो, एक तो जो इतने धरांगा ना, उतने के उतने पाओगे, और एक नू सोचो कि तो एलआईसी उलआईसी में जमा करवाओगे, तो किमे तो फालतू पाओगे, 20-30 परसेंट तो। म्हारली भी समझ ले, एलआईसी वाले रुपये मिलेंगे मरे पाछे, जिंदे जी मिलेंगे, चवन्नी भी भरने भरने हैं। देखो, मैं नू तो हम तो उन रुपया ना अपना जो किस्त के करने बरतांगे। सुनो, मैं नू तो सोचती कोन्या, अगले भगवान थारे किमे हो, मैं ये चीज तो कहती कोनी, पर एक बार भूंडली सोच के चल लो। थारा अलावा के सहारा है म्हारे पे? जे काल ने किमे ऊंच नीच हो भी जा, तो मैं अर माँ कित जावांगे? इतने रुपये जोड़ के जाऊंगा, थारी जिंदगी बढ़िया कट जाएगी और मरूंगा तो रुपये मिलेंगे। आदमी का 1 मिनट का भी भरोसा कोनी, किसी बात करो तो थम। नौकरी सरकारी लाग रहे हो, प्राइवेट कोनी, रुपये कम 30-40 लाख मिलेंगे, मरूंगा तो भी, क्यों टेंशन ले रही है? हाँ, मन्ने बेरा है मिलेंगे, पर के मरण पे बात है कि भाई मरोगे जद, कमाल करो। तो रुपये मरे पाछे काम आने हैं, बता क्यों चक्कर में पड़ रही फिर? यार, थारे बिना कुकर समझोगे, थम करवा लो, कोई बड़ी बात कोनी। ऐसा मन्ने पसंद कोनी एलआईसी पलाईसी, मैं तो घणे आऊँ ऑफिस में। तो मैं सिलाई सुलाई करण लाग जा, और किमे करण लाग जा। कर ले सिलाई। मैं भर लूंगी किस्त। किसकी? एलआईसी की। रहने दे, ये तो कमेरी बनने की टाल कर दे, घर का काम कर ले, माँ ना दुख पावे इतना बतेरा बस, ठीक सै। रहेगी। ठीक सै, वो तो माँ कह थी मेरे तै, बस जा तो मन्नै कह दी। मैं तो घणे आऊँ ऑफिस में, उड़ै बैग ले ले, भाई साहब करा लियो। तो यो म्हारा रिश्तेदार करण लाग रहा है। बाहर का रिश्तेदार का फर्क होया करे। पागल ना होया घणा। इनका तो लठ रहा है साला का। हाँ। टेंडर दे हैं, इतनी एलआईसी करनी है। वो जो जो फंसे उन्हें मूंज दे हैं, जरूरी चक्करां में पड़ना इनका। तो रुपये खा के तो कोन भाजे ना, उल्टे देवेंगे अपने रुपये अपने थी। वो पहले 10-20 साल भरवाओगे जब देंगे, ठीक सै? और वो मरे पाछे जाके मैं रोटी पानी ले दे। एक मरण की रट आंदी है, रोटियां की भूख, भूखे मर जाओगे थम। अरे तो सवेरे खा के जाऊं बुआ, टाइम तो देख ले के हो रहा है। ठीक सै, ले आऊं। दे दे, तब दिन में खा लेंदी हूँ ना, जब बतावां तन्नै। नू तो थोड़ा बहुत किमे खाऊंगी, गलती आपकी, आप बाहर का कुछ खाते कोनी ना, आप भी खा लिया करो बाहर किमे। के खाऊं बाहर ना? चाउमीन, बर्गर, समोसे, कचौरी और ये चीज मिला है। जीभ डंक मारै ना। सब किमे तळ्या भुंडा हो, खाण का ना होंदा। तो मेरे पजामा टी शर्ट और दे दिए, कपड़े बदल लिए तन्नै। माँ। हाँ बेटा। कित जा रहे थे तुम? आई, मैं गली में बैठी थी। के गली में बैठे थे? थमने बेरा थारे बेटे तै बात करनी है, थमने वे आण आले हैं, तो घर के बाहर नहीं बैठ सको थे? अच्छा। सुनो, ये मैंने बातां बातां में बात करके देखी थी, वे तो कती भी ना मान रहे एलआईसी खातर। लोग आज झूठे फंड हो है, नू है, नू है, 1-1.5 करोड़ रुपये थोड़े कोनी हो माँ। अच्छा, बोळा है वो, उसने ज्ञान कोनी इतना। माँ, मेरी बात सुनो, थमने थारा बेटा मनाणा है, चाहे किसे तरह जिद्दी ला लियो थम। मनाया पड़या सै, मेरी बात ना मोड़ा ही कोनी। बस तो कह दियो भाई, मैं तो करवाऊंगी तो करवाऊंगी, झूठे नाम ले दियो किसे का अगल बगल में, उन्होंने भी करवा रखी है, उन्होंने भी करवा रखी है। ठीक सै। बात कर लियो याद करके एकदम। ठीक सै, कर लूंगी। कित सै वो उरे होगा। कुलदीप रे, अरे आ जाएगा के बाहर ने, कि मन्ने आना पड़ेगा? आया, सांस ले ले माँ। बता माँ, रोटी खाण बैठा था, जब रुक्के मार दे तू। इतनी देर में राम उतर की आ जा। तो तू आ जा भीतर, है वो नाश्ता ही तो ना। अरे वो दो तीन जणी मेरी बाट में बैठी, मैंने काम जाणा सै किमे। मैं नू कहूं सूं, वो एलआईसी बीमा के हो सै, वो करवाओ सै बहू, करवा ले। फूक गई के बोले इतनी देर में? एमा किमे फायदा कोनी होंदा। 15-20 साल किस्त भरे जाओ, मरे पाछे रुपये मिलेंगे, कौन बरतेगा नू बता। पूरे कोनी, ठीक सै यो काम भाई जो को है, बढ़िया सै। तड़का आगे बालकां काम आ जा, किमे ईम कीम हो जा तो। तैं भी पढ़ा दी मतलब पूरी। पढ़ा दी कोनी, उनका रोशनी और का भी करवा रख्या दो तीन जण्या ने। भरण लाग रहे हैं किस्त। ठीक। इसमें से 2 रुपये लिकड़ जा। आई मन्ने बेरा है, उसने ये तरतीब बता दी, ये तो मानना राम की भी। तो रोज इसे बात की तरह रखेगी, करानी पड़ेगी मन्ने। भाई ना करवाओगा ना, म्हारा तो सासू बुआ का डिमक जागी लाग। अब बता दी मन्ने तो, जो करानी पड़ेगी, मजबूरी होगी। हमने यही बात खाओगी। जीने ना दे, तू सांझ सवेरे यही रट रखेगी, करा लूंगा मेरी माँ, सांस ले ले। ठीक सै भाई, मैं तो ले लूंगी सांस, मन्ने तो सही आवे सै। थारे फायदे की कहूँ बेटा मैं भी। चलो ठीक सै माँ, हाँ। तू राजी रह, मैं करा लूंगा बस। ठीक सै, बढ़िया है। मैं जाया हूँ एक बार, बाट में बैठी तेरी ताई और। अच्छा। हाँ बेटी, तू ठीक सै ना? ए माँ, जमा ठीक हूँ मैं तो। तेरी सासू ठीक सै? हाँ, सासू भी ठीक सै एकदम। ए माँ, हाँ। ये हाल चाल तो पाछे बूझ लिए, भीतर जाके चाह पानी बनवा दे उस धोरे। अरे छोरी की तो बूझण दे, बनवाऊं तो। माँ, आड़े हूँ माँ, आज रात ने सुथरी ढाल बतलावांगे। अच्छा। और दूध फालतू गिरवा दिए चाह में, पानी वाली चाह की आदत छूट गई मेरी। बनवा दूं थोड़े। बनवा दे। बिगड़ गई भाई, या छोरी भी देख ले, नहीं अपनी यह थैलियां की चाह पिया करती, अर इब उनके आवा बढ़िया दूध। ए माँ, तू भी 1.5 किलो दूध लेने लगी, चाह बना ले सुथरी सी चाह। म्हारे भी मेरी बेटी गेली सोले लाग गई। हाँ। और सुना बेबे, ठीक ठाक सब? बस भाई, ठीक है एकदम। अच्छा, और वो एलआईसी वाला काम होया कि ना? हाँ भाई, हो गया वो काम तो, पीसे गिरवा दिए हैं। और वो तो अपनी माँ ने बनाओ था नॉमिनी, पर मन्ने उस कागज के में कही कोन्या, तो मैंने अपने उस काका तै कह दी थी, मैं ही बनाई हूँ। चलो, यो काम भी बढ़िया हो गया, पर वो नंबर आवे ना एलआईसी का, वो संभाल कर राखिए। वो फोन में आ लिया भाई मैसेज, संभाल रख्या मैंने। और वो भी, वो इतना ध्यान भी ना देता, अपने काम में इतना बिजी रह है। चलो, बढ़िया है, इब तो तावली करोड़पति हो जाएगी। और काका तन्ने पता होता करोड़ की कोना, 1.5 करोड़ की है। अच्छा ही, चलो बढ़िया है बेबे, ठीक सै। 1.5 करोड़ में किमे तेरा भी हिस्सा है भाई, तू मेरी खुशियां कानी इतना देखण लाग रहा, तो के मैं अपने भाई कानी कोन देखूंगी? न्यू है बेबे, मेरा तो के फायदा है, तेरी ये जिंदगी संवरेगी, आगे तेरे काम आवेंगे। या तो सही भाई, वो तो मन्ने बेरा है, तू सिर्फ मेरे खातर सोचण लाग रहा है ना, कौन भाई इतनी सोचे है, पर मैंने भी कर दिया अपना वाला काम, बस हो गया एलआईसी भी, अर सुथरी ढाल रहा। बस, बहुत दिन हो गए इस टाइम का इंतजार करते मन्ने।